डिम्पल, ए निशु। आ गया बाबू? हाँ बेटी, आ गया। दे, या भी आगी तेरे गेल गेल। या, इसकै आगे मैं रोटी राटी गेरी कि नहीं बेटा? हाँ, रोटी राटी तो गेर दी, पर इसका तो जी ना लागे ना। ये भाई बात। आजा। जानवर हो चाहे इंसान हो, सब है ना प्यार प्रेम की भूखे हों हैं। या बात तो ठीक है बेटी। तो बाबू, रोटी राटी खा ली थी के? रोटी राटी तो बेटी तन्नै बेरा है मेरा तो। चिणाई का काम करूँ हूँ, आधी हाण बाहर खा ल्यूँ हूँ। अर इब भी जिसकै गया था, उसने सवेरे नाश्ता हाँ करवा ही दिया था। न्यू बोले, दोपहर की अब आड़े खा ले, फिर मखा दोपहर नै तो मैं घरां ए जाऊँ, छोरी बढ़िया है। ये मन्नै बणा राखी रोटी राटी, खा लियो बाबू, मेरै तो चिंता हो रही सै। क्या चिंता हो रही है बेटी? ठीक सूं मैं जमा, किमे कोनी हो रहा मेरै। ना बाबू, कित ठीक सो, माँ जाया पाछै अपणा ध्यान ना राखते, टेम पर रोटी खाणी नी, नहाणा नी, धोणा नी, बस न्यू सोचो सो, रपिये जोड़ के ये छोरी के हाथ पीले करने हैं। तो बेटी, या तो हर बाप चाहवै है अक बेटी नै ब्याह के गंगा नहाया हो जा। मैं भी या चाहूँ हूँ, जिम्मेवारी या रह रही मेरे ऊपर। या तो ठीक कहो बाबू, काम तो सारे करणे पड़े हैं। फिर इब अपणा आप नै अकेला ना समझो, हम रहे रे। किसी बावली बात करै लाडो। बेटी तो बिराणा धन हो है, दुनिया कहंदी आई है। ब्याह थ्याए पाछै कौण छोरी नै छोड़ै है? निशु सै, इतणै और घर खुला रह जाएगा। और बाबू माड़ा मन ना करे, तू तो किस्मत आला है, तन्नै यो मौका मिल्या है कन्यादान करण का। देख, जो बेटी दिया करे ना, वो दानी होया करे, अर लेणिया भिखारी है। अर न्यू ना रोया कर छोटी छोटी बातां पे। बेटा, मैं न्यू को रोंदा ना अक तम चली जाओगी, मैं न्यू रोऊँ हूँ, जै तेरी माँ होंदी तो उसकै आगे सौ ढाल की बतलावै ये। एक बाबू का डाठड़ा है, यो आधी हाण घरां पावै, आधी हाण कोनी पावै। ना बाबू, बस न्यू ही ना करया कर तू। अर मैं तेरे तै अलग कोन्या, अर इसा तेरा जमाई भी कोन्या। अर मैं तो न्यू चाहूँ सूं, तू तो आधी हाण घर तै बाहर रह है, रोटी टूक का खुद का है ना बेरा, अर या छोरी पढ़ै है, पढ़ लेगी तो अपणे पायां पै खड़ी हो जाएगी। जै तू कहंदा हो तो इसनै मैं अपणे साथ ले जाऊं। डिम्पल, के कहे लाडो? और के बाबू? ए, मैं निशु के सहारै कोड भर घरां आ ज्या, टूक खा लूं, अर तू इसनै भी ले जाएगी, तो इस घर में के है? भूत से नाचते दिखेंगे मन्नै। बाबू, मेरी बात का वो मतलब कोन्या। देख, सुहासण छोरी हो रही है, वार सबेर तन्नै हो ज्या सै, अर ऊँ भी बीमार रहे तू, अपणा कर ले, वो ए बहुत सै, हैं? ज्यां तक कहूँ मैं, थोड़ी रुखाळ सी हो जाएगी छोरी की। बेटा, बात तो तेरी ठीक सै, फिर इस बात नै यो समाज, हैं, के कहेगा? अक पवन नै एक छोरी ब्याही थी और दूसरी थी धक्के मार दिए। लोगां के जितने मुंह उतनी बात होंगी बेटी। एक बात बता बाबू, ये ही लोग जो कह सैं, जिनकी तन्नै इतनी चिंता है, मेरी माँ मरया पाछै कोई बूझण आया था? न्यू बता बाबू, ये ही लोग कही सै कदे, अक पवन, तू भूखा सै के, तेरे बाळकां नै रोटी खाई कि ना खाई? डिम्पल, बेटी, या बात तो ठीक कह है। कुणबा तो बल्कि सही पूछै नै, तमाशगर बण रहा है, तमाशा देखणा चाहवै है। अक पवन की कोड भर सी बेइज्जती हो। बस बाबू। अरे बेटी, ले जा इस छोरी नै तेरे गेल, मेरा के है, कर लूंगा टाइम पास। अरे बाबू, हम तेरे तै दूर कोन्या, फोन चाल रहे हैं आजकल तो, वीडियो कॉल भी कर सकै सै, फोन भी मिला सकै है। अर तेरा जी करै, इब देख, भगवान नै भाई तो दिया कोनी, अर बार त्योहार मेरा आवै है, इब निशु तै भी मिल जाया करिए। चलो ठीक सै बेटी, न्यू कर, उस बावली तै तो बूझ के देख ले, बाबू नै छोड़ के जाएगी वा? उसतै बूझ ली बाबू मन्नै, अर मन्नै मना ली वा, मान गई वा मेरी बात। अर इब न्यू ना कर, मुंह धो ले, मैं रोटी घालूं तेरी खातर। ठीक है बेटा, घाल दे। हे भगवान, बेटी बेटा कोनी दिया, फिर बेटे बरगी बेटी दे दी, जो बाबू की चिंता भी करै है। देख, कितनी बड़ी बात कहेगी, अक बाबू, बेबे नै मैं ले जाऊं, स्याणी हो रही है। निशु। हाँ। देख, बाण। मैं न्यू कहूँ, तन्नै उरै मन लगा के पढ़ना है, अर कोई उलाहणा का काम तो कर मत ना दिए। किसी बात करे है बाण, उलाहणा क्यों लेके आऊंगी मैं? पढ़ाई करण आई हूँ तो पढ़ूंगी। पढ़े तो गी, घणी फोन में भी मत बड़ी रहिए, देखिए चश्मे। हाँ ठीक सै, फिर ये तो चढ़े जाया करे, ये मेरे हाथ में बात थोड़ी है। मेरे तो ना चढ़े ये। अच्छा, तू पढ़ी कोन्या, ज्यां तै ना चढ़े। अच्छा, पढ़ी कोन्या। फोन में ही पढ़ाई हो है, ये किताब क्या खातर ल्याया करे तू? तो किताबां में देखणा ना पड़ता? ठीक सै। साबत दिन में तो लड़े जा बस तू, और तन्ने कोई काम कोनी। जब्बे तो उरे ल्याई सूं, उड़े बाबू के लड़या करती, बाबू के चिंता रह है, कदे छोरी बिगड़ ना जा। अच्छा, बाबू की इतनी सेवा करया करती, ठीक सै। अरे बाबू की रोटी कौन पोगा? हाँ, बाबू की रोटी की चिंता है तन्ने, आधी हाण तो बाबू बाहर ने रोटी खाया करता, मन्ने सारा बेरा है। अर मैं जब घर ने जाऊँ हूँ ना, तू किमे कोनी करे, फड़ी भी ना फोड़े तू। हाँ सही है, इब देख लूंगी कौन रोटी देगा बाबू ने, मैं दिया करती इब तो। हाँ, तू बड़े ने चूरमे बणा बणा खुआया करती। अरे ठीक सै, बाबू की चिंता करण की जरूरत ना है। हाँ, मेरा जीजा कित गया, नू बता। जीजा बड़ा ना बरात में चढ़ के जा रहा है, उरे से आ जाएगा। बेरा ना कित जा रहा है, मिल लूंगी। मिल लूंगी, इब उरे रहना है, आच्छी दाऊंगी। देखियो, आ गया मेरा जीजा। साली। जीजा। है पर मैं होने उल्लू के पट्ठे बटेर रहा हूँ, आली मेरी साली आई और साली देखिए। सुना दे के ढंग से तेरे। के तू तो लड़न लाग रही थी इब तई। तेरा जीजा बात करेगा ही मेरे ते। है भंगी है या, है उल्लू के पट्ठे बेवदी रांड। है साली तू बता, पढ़ाई पुढ़ाई किसी की चल रही है तेरी? ठीक है चल रही है, अर इब ताड़े पढ़ूंगी मैं। अच्छा। और? भाई, यो तो सोना सुहागा हो गया, एक पासे साली और नूना घर आली। है, हाँ। तो इसका ध्यान भी रखना पड़ेगा, कॉलेज में छोड़ के आनी पड़ेगी और लेके भी आनी पड़ेगी। अरे, इस खातर मैं स्कॉर्पियो 10 टायर आली ले दूंगा, ना दिक्कत ले दूं। 10 टायर आली स्कॉर्पियो की जरूरत कोन्या, ये पां चालने चाहिए, टेम पे सवेरे उठ्या करे। ओ बेवदी, बेसा चला। मन्ने मेरी साली दिन दूर ताई अस्पताल देने थोड़ी देर। हाँ, इंग्लैंड तो आई है या तो। जीजा, इसका तो इसा मथन रहे है, या सब ते लड़ के चाले है। ए, गोबर खाओ सवेरे सांझ। और बता साली, के ल्याऊं तेरे खातर? काजू कतली वो गोबर ही ल्या दे, या भी खा लेगी। बहुत तेरा जाड़ में गुस्सा मारूंगा, बकवास करे। ठीक सै, हाँ, पर तुम लड़ लो, मैं चल ली। छोड़ या इसकी बात ना, के खागी तू बता। ए बता दे के खावेगी। हाँ। इबे तो कुछ ना खाती, मैं रोटी खा ली। रोटी खा ली? हाँ। आ जा, तन्ने शॉपिंग करा के ल्याऊंगा। अर बेरा तन्ने मेला भर रहा, मैं गुब्बारे पपैये दवा के ल्याऊंगा। जीजा, मैं बालक कोनी, मैं बड्डी हो रही सूं इब। किसी किसी बात करे है। भाई साली तो जवान होगी है, कोई बात कोनी, जो तेरा जी करेगा वो चीज खरीदिए। सैंडल, जूते, लाली, पाउडर, क्रीम है तेरी उम्र से करण की, और या बूढ़ी रांड करेगी मेकअप। ठीक सै, सब किम दिवा दिए, पर दिए इसका दहेज में, या ब्याहनी भी पड़ेगी। ओहो, हाँ, ब्याह भी गा। इसा छोरा टोहूंगा, मेरे जिसा कती, सारी उम्र खुश रखेगा इसने, हैं? हाँ, ठीक सै, तो अरे तुम लड़ते रहोगे के? देख, क्यूकर बाल कर रही, जणो तो खट्टी लासी वाला चैडू। आ जा, किमे खरीद के ल्यावांगे और उड़े बैठांगे, हांसां भर लांगे। इन्ने भी गैल ले चाल्या, फिर मुंह बणाओ। ए, मन्ने ना जाणा, ये गोबर खाणे काम थमे कर ल्यो। अच्छा, ये गोबर खाणे काम। तेथण जा मुचड़ मुकाने का टम्पू हो, पड़ी रहने दे इसने। आ जा ना, तू किधर चक्करां में पड़ गई? और चलांगे उधर। ओहो, फोन तो उरे भूल गई। राम, जाडा करके छोड़ दिया इसते पहले। माँ। हाँ बेटा। उरे बैठे हो आप? और मैं तो घणे गाम में बैठी थी खाटड़ी डाल के, अर वो देख गामड़ा तोड़ा जा लिया। कोई बात। अर उरे बैठी रहगी मैं तो। मैं न्यू कहूँ थी। हाँ। वाह रे डिम्पल की बेबे। मन्ने तो ठीक काम कोनी लाग्या माँ। न्यू बताओ, पहले ही अपने घर में थोड़ा खर्चा है, वा और आके बैठ गई अपनी छाती पे। बेटा, इब के बताऊं, या बात तो देख डिम्पल ने सोचनी चाहिए थी। कर भी के सकूं मैं, न्यू बता। हैं? मेरे खातर तो हम सारे बराबर सो। ऊपर तो वा जवान हो रही, उरे पढ़े लिखेगी, रोटियां की तो कोई बात कोनी, पढ़ाई लिखाई में कितना रुपया लागे माँ। या बात तो ठीक कहण लाग रही सै बेटा, पर देख, तन्ने बेरा ही सै, माँ उसके सै कोन्या, बाप है, हो यो मिस्त्री का काम करे है, आधी हाण तो घरां बड़े है, आधी हाण घरां बड़दा ही कोन्या। उरे ले आई तो ठीक है करया वैसे तो। देख, इतने रुपये लागण सै, उड़े थोड़े घणे और लाग जाएंगे। अर तम एक बात क्यों भूलन लाग रहे सो? न्यू देख लियो ना, मैं थारे कोए छोटी ननद कोनी थी, उस हिसाब ते राख लियो, बेटी ए सै वा भी। माँ, ननद तो कोनी थी, या बात तो ठीक है, फिर वा जवान भी हो रही है, कल ने कोई बात होगी, ऊंच नीच होगी, तो फिर किसका सिर बुराई आओगी? अपना ही सिर आओगी। बेटा, या बात तो ठीक कहण लाग रही सै, पर मन्ने न्यू लागदा कोन्या भी इसी किमे बात होवेगी, क्योंकि डिम्पल समझदार है, वा उसने समझा के रखेगी। फिर भी देख, डिम्पल बड्डी है ना, अर वा सै छोटी, आज तक डिम्पल ने उसकी देख रेख करी है, तो डिम्पल ने सारी बातां का बेरा सै। माँ, बेरा तो है, जिस हिसाब किताब के वा कपड़े पहरे है, अर फिर वा जावे है बाहर भीतर। आजकल के बालकां का कोई भरोसा कोनी माँ, जमाना खराब सै। भरोसा तो कोन्या, पर के कर सकां हां बेटी, जिब उरे आएगी तो वा धक्के मार के काढी थोड़ी जा सै। इब ले रह लेगी, इतने जणे रहवां हां, उड़े एक जणी के बोझ थोड़ी सै अपने पे। काढी तो कोन जा माँ, इब अपने बरगे कहते भी अच्छे कोन लागेंगे। फिर भी आप तो कह दियो थोड़ा सा, भाई आपकी तो बेटी होगी, दूसरा हिसाब किताब है। मैं कहूंगी ना तो न्यू कह देगी मेरी बेबे ने देख के जले सै। सारी समझूं मैं, तेरी चिंता करनी जायज सै, पर तू इस चिंता नै छोड़ दे। तेरी माँ बैठी सै ना, मैं अपणा आप तै डिम्पल तै बात कर ल्यूंगी, थारे ताईं कोई बात आणी कोन्या द्यूं मैं। आप बैठे हो माँ, जदे तो मैं आप तै या बात डिसाइड करण आगी, नहीं तो फिर मन्नै ओड़ै तो किमे कहण की वो कोनी आई। मखा माँ तै ही कर लूँ, माँ स्याणी समझदार है। यो काम तन्नै ठीक करया बेटा, तन्नै आके पहलां मेरे तै बात कर ली, क्योंकि तन्नै बेरा सै नै, तम तो रहेगी देराणी जेठाणी, जे तै किमे कह देंदी तो न्यू हो जांदा के ले इसकै सुहाण कोन्या होती नै। अर मैं मेरे हिसाब तै समझाऊंगी ना, तो उसकै समझ में जरूर आवेगी। तू भड़क ना ले किसे बात की भी। अर देख, तै समझदार है, बड्डी है डिम्पल तै, अर घर का ध्यान राखणा भी तेरी जिम्मेदारी सै। किमे ऊंच नीच हो, किमे बात हो, इतना तू समझ ही सकै है। जदे तो कहूँ थी माँ, मैं बड्डी हूँ, कल नै देखियो कोई बात वो नहीं हो जा, फिर आप देख लियो आपके हिसाब तै। मैं अपणा आप तै कर ल्यूंगी, कोई बात नहीं, भड़क ना ले तू। रोटी राटी बणा ली के? हाँ, बणा ली माँ, रोटी घाल ल्याऊँ? उरै थोड़ी खाऊंगी बावली, भीतर ए खाऊंगी। अड़ै के रोटी खाई जा सै, अड़ै तो बस न्यू ही घामड़े में बैठ गई थी। फिर अपणा ए सै माँ उरै, के बता। ए अपणा तो सै, पर देखी सफाई करण आली सै, चारां पासा गंदे गंद हो रह्या सै। न्यू तो सै माँ, देखी लाकड़ी लुकड़ी भी पड़ी है, इन्नै भी ठिकाणे सर लगवा दें कोई। अरे मन्नै कही थी मनोज तै, मैं कर दे रै साफ, पर मान्या कोन्या नै, बेरा कोन्या, उसनै भी टाइम ही कोन्या मिलता नै। संडे नै देख लेंगे माँ, संडे नै मिलजुल के सलटा देंगे यो सारा, हैं? हाँ, ले, तम कर ल्योगे तो ठीक सै, नहीं तो मन्नै बेरा, मन्नै ही लागणा पड़ेगा एक दिन यो सफाई में। ना, ठीक सै माँ। चल, भीतर ही चलेंगे, मैं आ जाओ फिर आप भी, हैं? और चल। ओके, भागवान है। कड़ै जा। गजब का फाड़। जै या मेरे हाथ लाग गया, तो जिंदगी सुधर जाएगी। ओह, जीजा, तू था के? कति डरा दी थी। अरे साली, इतनी दूर क्यों खड़ी सै? हाँ, तो बता, के बात होगी? मैं न्यू कहूँ था। हाँ? तू इतनी सुथरी। अच्छा। और इतनी जवान। तू मेरे तै दूर दूर क्यों रहा करै? जीजा, के कर रहा है तू? यो सब के है? मन्नै ये हरकत कुछ ठीक ना लग रही आपकी। अर मजाक मस्ती तो चलती रहे है अपनी, पर आज ताईं तो ऐसा कदे भी ना होया। साली, मजाक मस्ती तो होती रहा करै, मैं सारी समझूं। तू मेरी जवान हो गई, अर एक दोस्त की जो तेरे तै प्यार करै, अपणापन दिखावै, तन्नै बहुत जरूरत सै। क्यों ना तू मेरी हो जा, सब कह के मौज कर, क्यों ना तू मेरी हो जा। बस जीजा, यो सब के चाल रहा है? ये बात आपके दिमाग में आ भी क्यूकर गई? हैं? अरे तू और इब बावली सै। बस, बहुत हो गया। मैं है ना इब जाके मेरी भाण तै बताऊंगी और मौसी तै बताऊंगी कि आपने के करया है। साली, मेरी बात सुन। जिस दिन तै तेरे तै देख्या है, उस दिन तै तन्नै देख के मैं जमा बावला हो गया। हाँ तो? बावला की ढाल तेरे तै प्यार करूँ, मेरी मान ले। मैं न्यू कहूँ जीजा, रहण दे ये चीज, इनमें कुछ ना धरया, ठीक है ना? रानी बना दूंगा तन्नै। भाण। एक बात बता, के कमी सै मेरे में? अच्छा पीसा, कारोबार, प्रॉपर्टी, सब कह के ठाठ कर दूंगा, ठाठ। मान ले तू, तो मेरी हो जा। कुछ गलत कोनी, क्यां में सोच में पड़ गई तू? तू हाँ भर, सब कह के मौज कर दूंगा तेरी, मौज। अच्छा। किसनै क्यां का ना बेरा लागै। तेरी बेबे काम लागी रहे, तू मन्नै खुश कर। बात कर। या बात तो सही है, फिर इसमें गलत क्या है? और मैं के कहूँ? और वैसे भी उसनै कुछ गलत लगेगा तो ठीक है, इब हम गलत थोड़ी हाँ। कुछ कोनी। हाँ, ठीक है। और वैसे भी आप तो मेरी घणी केयर करो हो। ठीक है। निशु। हाँ भाण। कित जा तैयार होकर? मैं आज फिल्म देखण जाऊंगी जीजा गेल्यां। देख क्यूकर राजी होकर बतावै है। बालक ना रह रही जो मेला में घुमा के ले आवेगा और खिलौने ले आवेगी। स्याणी हो रही सै, तन्नै मेरे तै बताई, मेरे तै पूछी? तो फिर के हो गया इसमें? जीजा तो सै। ए जीजा तो सै, फिर मैं भी तो सूं घर में। के तो आपां तीनूं जावां जब अच्छे लागां, हैं? अच्छा। अर के मैं और तेरा जीजा जावां जब अच्छे लागां। तू और वो दोनों जाओगे, अच्छे लागोगे? फिर तन्नै चालना है के, न्यू बता। मेरे तै तो थमने बताई ए कोनी, कहण लाग रही मैं और जीजा जावां हां। ना उसने बताई तेरा जीजा ने मेरे तै। तो फिर मैं के करूं? जीजा तो न्यू बोला, तू चाल पड़, वो ए बहुत सै। हाँ, उसने कह दी, तू उसके गैल गैल, इतनी बालक भी ना है तू। अच्छा ठीक सै, इब गुस्सा ना करे, तू न्यू बता, चालना है? मन्नै ना जाणा किते भी, घर का काम कौन करेगा? अच्छा, तू घर का काम कर ले और हम बखत पे आ जावांगे, ठीक है? मन्नै एक बात बता निशु, हाँ। काल भी थम बाहर घूमण जा रहे थे, रात नै वारी आए, उस तै बूझूं हूँ तो वो छो में आवै है, तू किमे बताती ही कोनी, बस न्यू कह दे है, बस अड़े गए थे। अड़े कित गए थे थम? मन्नै भी तो बेरा होणा चाहिए। मेरी बेबे तू लागै, वो मेरा आदमी, मन्नै न्यूए ना बेरा दोनों कित हांडो हो। तो के हो गया इसमें? तन्नै कुछ तकलीफ है इससे? ये तकलीफ भी ना होवै इबे? अच्छा। स्याणी जवान छोरी होके तू हांडण लाग री। ठीक सै तै, मैं कोनी जाती। बस, जब देखो लड़े जावें दोरे। आज तै ही मेरे तै प्यार नाल बोली है तू? मैं तो प्यार तै ही बोलूँ हूँ बेबे। देख, बाबू नै बताऊंगी, बाबू टेंशन करेगा। अर जब बाबू नै बेरा लाग भी गया, तो तू न्यू बता उसको कितना दुख होगा। तो बाबू तै बताणी क्यों सै? ये चीज भी तू बाबू तै बताओगी के इब? बताऊं तो कोनी, पर बेरा पाट जाएगा, न्यू ही रही तो। बाबू के मिलण ना आंदा। किमे ना बेरा पाटै, इन छोटी छोटी बातां नै बड्डी बणाई जागी, इसमें कुछ दिक्कत ए कोनी। निशु, तन्नै ये छोटी बात लागै, इन बातां तै घर उजड़ जाया करै। अच्छा, इतनी छोटी तो मैं भी कोनी, ऐसा काम मैं कदे ना करूं जो थारा घर उजड़ जा। निशु, थोड़ा गौर कर ले मेरी बातां पर, मैं के कहण लाग रही हूँ। मैं तो गौर करती ही आई हूँ, जब देखो डांटे जा मन्नै। डांटती कोनी बेबे, समझाऊं हूँ, पर समझ ले। ठीक सै, समझ राखी है, कोनी जाती, बस इब तो सही है ना सब कुछ? ए तो चल, चाल तो पड़, मेरे गेल जाया कर, एकली जावेगी, बस इसनै तो एकली खंदा दो, और फिर मुंह फुला के बैठेगी। के हो गया, क्यों बरड़ावै सै? बरड़ावै तो वा सै, बेरा ना उसमें के बड़ गया। के हो गया? अर मन्नै न्यू बताओ, थमने भी मेरे तै ना बताई। क्या की? के थम दोनों फिल्म देखण जाओ हो? अरे दो ही टिकट थी। ए माँ, बालक सी, इसनै हंडा ल्यूं। हाँ। तेरा के काम सै उड़ै, बतेरी देख ली। दो ही टिकट थी, टिकट खत्म होगी है ना? तू जाण दे, कड़ै है वा? वा भीतर सै, अर पड़ेगी, किते ना जावै। मैं तेरा मुंह ना तोड़ दूंगा, बकवास करण लाग रही। क्यों? मुंह क्यों? मैंने तेरे तै हजार बै कह रखी, काली बिल्ली की ढाल मेरे आगे मत आया कर। अच्छा, इब या नौबत आगी के मैं पूछूं भी नहीं कित जाओ हो, के करो हो? तन्नै मतलब के है? भीतर रह, काम कर। तो काम तो मैं करूँ ही सूं। हाँ, बस तो और फालतू मेरे काम के बीच में आज के बाद तन्नै सांस भी पाट दिया, घेटी नै काट दूंगा। घेटी काट लो 100 बार, अर बूझूंगी किते जाओगे तो। लुगाई सूं, पड़ोसन कोन्या। तू एक काम कर, भीतर जा, मैं जाऊँ फिल्म देखण और मेरा हाथ उठ जाएगा। निशु कड़ै है? मन्नै कह दी ना, वहाँ ना जावे ही भी। मैं इनको वहां जाओगी। कड़ै है निशु? सुनी कोनी तन्नै? हाँ जीजा। किस बात की, क्यों इतना देर ला रही है? देर के ला रही हूँ, बूझ ले। चाल तू, भौंकण दे इसनै, पागल कुत्ती है तो। फिर छो में हो गया। आण दे, चाल तू। हाँ, मैं तो पागल सूं, स्याणा तो तू ही सै ना। ये तो उतलन जोगे तो कोन्या। काचे पड़े हैं ये तो। ठीक। डिम्पल, चल सांझ का आवांगे। मन्नै तेरी तबीयत सी भी ठीक कोनी लागदी। आजा। चल तो। न्यू बता मन्नै, तेरी आसंग कोनी? ना, तबीयत तो ठीक सै मेरी, मेरा तो किमे ना हो रहा। ना, ज्यादा उदास है, इतनी उदास तो कोनी रह्या करे तू। सच्ची सच्ची न्यू बता दे, मेरे देवर ने तो कुछ नहीं कही है तेरे तै? बेबे, तन्नै बेरा इस घर में के चाल रहा है। के बात हो? मैं निशु ने ले तो आई। हाँ। ये भी है, साथ है, आणा जाणा, हांडणा फिरणा, गांव वाले बात बनाण लाग गए हैं, अर मन्नै तो डर लाग गया है, कदे मेरा घर ना उजड़ जा। फिर मैं तन्नै एक दिन बात बात में समझाऊं तो थी, फिर तेरे समझ में ना आई या बात। जवान बाहण राखणी घर नै ठीक ना होया करे। ए ठीक के और दुनिया के, के रहंदी कोन्या, फिर मेरा के बिजली पड़े थी, पर तेरा देवर भी तो घाट कोन्या। न्यू बता, इतना उखड़या उखड़या रहेगा, इतना छो में बोलेगा, बता मैं के करूं, क्यूकर समझाऊं मैं? मन्नै उनके ढंग अच्छे ना लागदे। अरे एक बात और बताऊं तन्नै, जे बुरा नहीं माने तो। बता। मैं तो न्यू सोचूं थी कोई बात ना, ये तो घर घर नै हंसी मजाक चल रही है। तो फिर किमे बात भी हुई होगी? बात तो न्यू होगी, मैं कल आऊं थी। हाँ। भाई ने दवाई दुआण गई थी छोटा ने। हाँ। उसकी तबीयत ठीक कोनी। दवाई दुआण गई थी, वो नुक्कड़ पे होटल नहीं है? हाँ। वो तो और ढाल का होटल है, अर उसके मैं तै लिकड़े थे। खाण पीण ताईं की तो बात ठीक है, इब नू बता आपां के करां? कोई और देख लिया होगा तन्नै। अच्छा, मेरे देवर ना पिछाण में आवैं मेरे, हैं? बाहर की बात होंदी तो चल कोई बात कोनी थी। बेबे, या बात सै, या छोटी सी बात तो कोन्या। अर फिर निशु, निशु तै तो मैं कई बार बतलाया करूँ, उसकी बातां तै भी मन्नै ना लाग्या कि इतनी आगे बात बढ़ गई। अर बेबे न्यू ही रही तो घर तो उजड़ा उजड़ाया है। आज तो बात करनी ही पड़ेगी। जवान बालक सैं ये, न्यू ये बात बढ़दी बढ़दी बढ़ जाया करै। अर न्यू कर, माँ बाबू तै बात कर ले। ठीक सै, माँ बाबू तै बात करूँगी। बाबू तो जा रहा है अपणा बाहर नै, अर माँ सै घर नै, माँ तै बात कर ले सारी। ठीक सै, चल, उरे भी बात करांगे अर मैं घर नै बाबू तै भी। और टेंशन ना लिए, थोड़ी सी आराम तै, कदे इब्बे जाके खाट में पड़ जा। बेरा कोन्या के चाल रह्या सै इस घर में, के नहीं। सारे अपणी अपणी चलाण लाग रहे सैं। जिस बात का डर था ना, वही काम होण लाग रह्या है। राम राम चौधरी। हाँ, राम राम चौधरी साहब, राम राम, बैठ जाओ। और ठीक ठाक? हाँ, ठीक ठाक सां, थारी सुनाओ। बस, हो रह्या थारा बरगे तो टाइम पास। ठंड ठारी तै बच रहे सो? हाँ, ठंड तै तो बच रह्या हूँ। डिम्पल नै फोन करया था, बेरा ना के बात सै। डिम्पल है? कड़ै है? भीतर सै रसोई में। बेटा डिम्पल है, आगे तेरा बाबू। डिम्पल है? आजा बेटा। हाँ, बता के बात सै, बैठ जा। बाबू, पहले तो तू बता, ठीक ठाक सै ना? हाँ बेटी, मैं ठीक सूं, बस थोड़ा ठंड ठंड तो तन्नै बेरा ए हो रही है, एक आधी बार फेर खांसी तो हो जाए, ऊँ ठीक सूं। बाबू देख, बात तो तन्नै सारी बताऊंगी मैं, लुकाण का तो टाइम ना रह गया, पर बाबू छो में ना आइए, शांति तै काम लिए। बेटी, तू न्यू कह छो में ना आइए, मेरा कालजा पकड़्या जा है। चौधरण के बात सै, बात क्यों ना बताओ? देख चौधरी साहब, मैं तो जे किमे बताऊंगी तो तम न्यू कहो किसी बात करण लाग रहे सो। थारी छोरी ए बता देगी, जिबे थारे ताईं बुलाए सैं। बाबू। हाँ बेटा। गलती मेरे तै हो रही है बाबू, और किसी की गलती कोन्या। डिम्पल है, जब भगवान भी उतर के आके न्यू कहवै ना, अक मेरी बेटी डिम्पल तै गलती हुई है, मैं मानूं कोनी। क्यों, समझदार इतनी है। बता बेटी, के गलती होगी तेरे पै? बाबू, मन्नै मेरे हाथों तै खुद का घर उजाड़ लिया। तू नाटै था ना, अक निशु नै ना ले जा। ठीक है था बाबू। चौधरण, के बात सै? के बताओ भी के? बेटी। के बताऊं चौधरी साहब, बतांदे हाणी भी शर्म आवै सै। शर्म आवै है? हाँ। डिम्पल ठीक तो सै ना? निशु? बाबू, निशु ठीक सै। तो फिर के होया ऐसा? बाबू, जो तू सोच भी नहीं सकता, वो चाला हो गया बाबू। निशु नै ल्याई तो न्यू थी, संभाल के रखूंगी, कोई शिकायत का मौका ना दूं तन्नै। पर बाबू, उरै आंदे ए जो हमने सोचा नहीं था, वो सब की हो गया बाबू। मेरा घर उजड़ गया बाबू। डिम्पल, बेटा, पहले न्यू बता निशु कड़ै है? उरे है बाबू, निशु तो। निशु! निशु! चौधरी साहब, आराम तै। उरै आ ना तू। सच्ची सच्ची बता मेरी बेटी, या छोरी के कह, मेरा घर उजड़ गया। किसी बात कर रहे हो डिम्पल? के हो गया ऐसा? इस छोरी ना बुझे, मन्ने बता बात के है। बाबू, इसी तो कोई भी बात कोनी, खामखा ड्रामे कर रही है। इसी कोई भी बात कोन्या, बता दी तो कोई बात ना है तै। अक बाबू, मैं मेरे जीजा गेल बाजार में हांडू हूँ, फिल्म देखण जाऊँ हूँ, पार्क में जाऊँ हूँ और होटल में भी जाऊँ हूँ, बता दे ना। निशु, तेरे तै ये संस्कार कोनी दिए मन्ने, अक तू न्यू बाजार में हांडेगी, मन्ने न्यू भेजी थी। हाँ, सुन छोरा। राम राम जी, राम राम। मनोज। चौधरी। क्या है ये तेरा? यो तू पी के आया है जी? माँ, वो बैठे थे भाइयां में, के हो? रे बेशरम, तेरे तै या उम्मीद कोन्या थी मन्ने। अरे कम से कम नू तो देख लियो, बाप का साया थारे सर पर सै कोन्या, अर तम ये गुल खिलाण लाग रहे सो। हाँ, माँ। अरे यो घर में कांड कर राखे हो, थोड़ा था के? हाँ माँ, मैं आया सूं, डार्लिंग, बारीक सलाद ले। हाँ, हाँ, सुन रहा, बैठ, कद आएगा? चौधरण, किमे बताण की जरूरत कोनी, मन्ने बेरा पट गया अक इस घर में के हो रहा है। बाबू ना आए हो ना, तो तो इससे भी बूझ लियो, यो के चाहवै है। इसने तो बता ए दी अक मैं गलत कोन्या। एक बार उसतै और बूझ लियो, उसने घर बसाणा है कि ना? बेटी, इसतै के बूझ ल्यूं, इसने तो होश ए कोनी अक के कर राख्या है, के नहीं। एक बात बताओ जी। हाँ। के बात? जमा ए चिंता कोनी? अरे ओ बूढ़े, आड़ै आ गया, साफा गिर गया रे। इतना घर में काम कोन्या। के कहला? बेशरम कड़ै का। शर्म आवै सै तन्नै बूढ़ा कहंदे इस ताईं, हैं? और तेरा सुसरा सै यो। और तू इसनै बूढ़ा बूढ़ा करण लाग रहा है। आ रहा है यो, के करेगा? हाँ। बस, हो परे नै हो ले। चौधरी ने, मैं मेरी बेटी ने ले जाऊं मेरे घर। आए बूढ़े, यार, मेरी बात सुन रे। के बात सै? यार, तेरी कर दी तन्नै मेरे गेल। मैं इसतै प्यार करूं सूं और इस खातर मन्नै करा दिए डिवोर्स के पेपर। अरे ना दूंगा तलाक। अरे या सै मेरी। छोरा, के बोलण लाग रहा सै तू? छोड़ो, फालतू बात करने की जरूरत कोनी। थारे जो ब्याह राखी है, उन्नै राखो आड़ै। अरे चल बेटा, चल। ना बाबू, मैं कोनी जाऊं। निशु, के बोलण लाग रही है? अरे। एक बार और बोलिए। ठीक बोलूं। सॉरी। दिखा है? थप्पड़ मार दिया ना, तो आधा खराब जाएगा। आज ताईं मन्नै मेरी बेटी दो है, दोनों का नजर भर के कोनी देख्या, और आज आड़ै मजबूर कर दिया तन्नै मैं। हाँ तो बाबू, जाऊंगी मैं, इसमें के गलत है? हाँ, सुन ले, या मेरी और मैं इसका, और तेरे ते मैं भेजूंगा आज तलाक के पेपर। थम के तलाक लोगे? हाँ। तलाक तो मैं लूंगी थारे तै। इस आदमी गेल मन्नै रहणा भी कोनी। नाश कर दिया मेरा जिंदगी का। अरे इतना पढ़ा लिखा अफसर था मैं, बारा बाट कर दिया रांड तन्नै। या तो मेरी साली ने जिवा राख्या जो मैं। आजा साली, अगला को तेरा ढूंढूंगा। मनोज! देख लिया बाबू। बेटी, मन्नै कोनी बेरा था अक न्यू भी बन जाएगी। चौधरण, आया तो मैं निशु ने लेण खातर था। डिम्पल, बेटी, जब तलाक के कागज दे हैं, तो उरे तेरा के काम है? किसी बात करण लाग रहे सो तम? इसनै नू कोनी जाण द्यूं ना मैं। तो चौधरण, और के करेगी तू? करूंगी के? बात चाह है? मेरी बेटी सै, बेटी बना के ले आई सूं मैं इसनै। बता बेटा, अपनी माँ ने छोड़ के जाओगी? मन्नै इसे बेटे की जरूरत कोन्या। ना माँ, तेरे कहे तो मैं बेटी ना बनती, और वो भी मन्नै किसे पे बोझ ना बनना, मेरे बाबू का ध्यान रखूंगी। बेटा, बोझ क्यों हो था? अरे, एक वो निकम्मा निकड़्या है, तेरी माँ तो जीवै सै ना। आजा बेटी। डिम्पल। हे भगवान, के करया इन्नै? ले साली, जितने रुपये थे, धेला था, सब तेरा अकाउंट में जा लिया है। यो तन्नै बहुत बढ़िया करया। ये बस तू और मैं, अर तेरी बेबे तै तलाक के कागज भेज दिए। अरे कोई डर नहीं अपना, अपने बीच में आने वाला कोई नहीं। बस आपां दोनों मजे करांगे। बहुत मजे करिए। किस गैल करेगा? भाई, तू कौन है? हैं? मैं? यो तो सै सब कम है, मैं इसतै प्यार करूँ हूँ। ठीक सै, तू कौन है? तूने सोच भी क्यूकर ली कि मैं तेरे जिसे तै प्यार करूंगी मैं? मन्नै यो सारा कांड तेरे पैसा के कारण करया था। हाँ। ठीक सै। तूने इतना बड़ा खेल करया मेरे गेल। हाँ? अरे मन्नै तेरे खातर मेरा घर, मेरी माँ, मेरी बहू, सब किमे छोड़ दिया। हाँ, तो मैं के करूँ इसमें? मेरा के गया? तू के सोचे, मैं तन्नै जिंदी छोड़ दूंगा? ओए, आदमी बात सुने। ओ, दूर हो जाइए। दूर तू रहिए इसतै। इब तक तो था ठीक था, लेकिन इब मैं सूं। और रही बात, के करेगा तू? कुछ कोनी कर सकता। मार इसतै। मारेगा यो मन्नै? इसकी इतनी हिम्मत। वाह। हाँ। वाह। इसतै यो सबक मिलना था। पड़ा रहने दे ने। चल। कुत्ते खा लेंगे। चल आजा। वाह। वाह। ए, वाह। वाह। बाबू, देखियो, के हो गया आपके? मनोज, अरे, यो इतना रहने दे, रहने दे, डिम्पल, अपने के हाथ से, रहने दे। बाबू, पूछ तो ले एक बार, होया क्यूकर? नालायक। खड़ा हो। वाह। खड़ा हो। आप उरे क्यूकर पड़े हो? के हो गया? अर वा छोरी कड़ै है, निशु से गैल थी। निशु कड़ै है बेटा? हैं? बुआ, मेरे को बहुत बड़ी गलती होगी बुआ। गलती होगी? अरे होया के सै, तू इस हालत में क्यूकर पड़्या सै? बुआ, वा आपके यार गेल्यां भाजगी। निशु? वो मेरा धोखा दे रही थी और मेरे पीसे, धेला सब किमे लेगी। ठीक सै, रोए माथे कै हाथ लगा के, और कोई इलाज कोन्या। समझाया था ना, मान्या कोनी। इनने कर्मां जोगा है। तन्ने तेरी तो जिंदगी खराब करी ए करी, मेरी छोरी की जिंदगी खराब कर दी। अर के कह था, तलाक देगा? तलाक देने की जरूरत ए कोनी, मेरी छोरी ने मेरे घरां लेके जाऊं। ना जी, मेरे पे बहुत बड़ी गलती होगी। गलती मेरे पे हुई है जो थारे गेल रिश्ता जोड़या है, ठीक है? अर मेरे आगे रोण की जरूरत कोनी। डिम्पल है, मगरमच्छ के आंसू है बेटा ये, इन आंसुआं पर ना जाइए। मैं फेर बदल जाएगा। तेरे पे गलती मानूं हाथ जोड़ के। ना, ना, मेरे सामने हाथ जोड़ने की जरूरत कोनी। बाबू, कोई बात ना, देखो सही किस हालत में है। अर इनकी गलती के थी? उम्र इसी हो है। अर वा निशु, निशु तो मेरी सगी थी। निशु ने तो काला मुंह करवा दिया मेरा। हाँ, उसमें साथ इनने दिया है। देखे मनोज, आगी होगी अकल ठिकाणे। जिस देवी वर्गी लुगाई ने तू छोड़ के न्यू बोल्या था तलाक दूंगा मैं, अर के चार दिन के प्यार के चक्कर में हिंड गया होगा तेरा प्यार। एक बात बताओ सा, थमने तो वा समझानी चाहिए थी, संभालनी चाहिए थी, थम भी इसे होगे। वा तो बालक थी, थमने तो सब क्यां का ज्ञान था ना, फिर रोके क्यों? भगवान, जाणे अनजाणे मेरे पे बहुत बड़ी गलती होगी। मैं माफी के लायक तो नहीं हूँ, पर हो सके तो मेरे माफ कर दे। डिम्पल, तेरे पे ना म्हारी तरफ तै कोई दबाव कोन्या। जो तू फैसला लेगी ना, उस फैसले में तेरी माँ तेरे गेली खड़ी सै। माँ, के फैसला लेणा हो था, हो जा है गलती माणसां पे। कोई बात ना माँ, मन्ने मेरा घर बसाणा है। चौधरी साहब, न्यू ना करो। चुपचाप खड़े सो। बोलो किमे। मानूं सूं, मेरे छोरे तै गलती होई सै, पर मैं आप तै हाथ जोड़ के न्यू प्रार्थना करूं सूं कि इनका घर बसा बसाया रहण दो। यो अपणी गलती मानण लाग रह्या सै। चौधरण, आप अर मैं कौन हां? वो कह्या करे, मियाँ बीबी राजी तो के करे काजी। ये छोरी रहेगी राजी, मन्ने कोई एतराज कोनी। और हाँ, एक बात और कहना चाहूँ सूं, निशु ने यो गलत करया सै, अर इब भी बेरा कोन्या वा सही आदमी के सेती सै के नहीं है। तो मैं तो यही कहना चाहूँ सूं बेटा मनोज, तेरे ससुरा गेली जा और थाने में रिपोर्ट दे के और उसकी जांच पड़ताल करो तेरे किते। जांच पड़ताल बाद में करांगे, पहले इनका इलाज करावांगे। आ जाओ। ठीक सै, ले चल। म्हारी पूरी टीम की तरफ तै आप सब ने प्यार भरी मीठी मीठी राम राम। भाई, हम तो या कहांगे, अक प्यार प्रेम आपस में अच्छा हो है। और एक बात और, जे एक भाण दूसरी भाण का सहारा बणे है, तो उस भाण ने भी सोच लेणा चाहिए ना, अक तू के करण लाग रही है, वा तो उसकी जड़ काटे है। और जीजा, जीजा बड़ा प्यारा रिश्ता है यो, जिसने कोई समझे तो। छोटी जो साली हो है ना, वा न्यू समझ ले एक बेटी भाण का समान होणी चाहिए। किसे ने ये रिश्ते बनाए हैं सोच समझ के, मगर इनका जो आजकल फायदा ठाण लाग रहे हैं ना, वो गलत है भाई। छोटी साली हो सै, उसने भाण या बेटी की नजर देख के, सोच के ना, और फिर कोए कदम ठाइयो, मेरे ख्याल में गलत कोनी होगा। और जिसा भी हमने इसमें समझ में आया, उसा करैक्टर निभाया और उसी ये स्टोरी दिखाई है। इसमें अगर किते कोई गलती रह गई हो, तो आप कमेंट के द्वारा हमने बता सको हो, अक भाई यार यो गलती कर दी, आपने सुधारने की कोशिश करांगे। इसे के साथ जय जवान, जय किसान, जय।